राजनांदगांव गंडई पंडरिया म कोरोना वैक्सीन ल लेके गंडई क्षेत्र के जनता मन म काफी उत्साह देखे बर मिलत हे। गंडई के वार्ड म बारी-बारी से नगर पंचायत अउ स्वास्थ्य विभाग के द्वारा शिविर लगा के कोरोना टीका लगाए जात हे, जेन म एक दिन म लगभग 300 लोगन ल टीका लगाए जात हे। वार्ड पार्षद भिगेश यादव के द्वारा अपन वार्ड के सियान जवान सब्बो ल घर-घर जाके समझा के शिविर के माध्यम से राजी कर टीका लगवाए जात हे। उहें, नगर पंचायत अधिकारी प्रमोद शुक्ला अउ मेडिकल ऑफिसर डॉक्टर अभिवन पंचारी ह घलो लोगन ल समझा बुझा के जादा से जादा टीका लगवाए बर कहत हे। कोरोना टीका ल प्रशासन एक प्रकार के तिहार के रूप म मनात हे, जेन म जादा से जादा लोगन ल टीका लगवा के अपन आप ल अवइया मुश्किल घड़ी म मजबूर कर सुरक्षित रहे बर तैयार करत हे। पार्षद यादव ह अपन वार्ड म रिक्शा लगवा के घर-घर जाके लोगन मन ल टीका लगवाए बर शिविर तक लाए बर सहयोग करत हे। गंडई नगर पंचायत अधिकारी प्रमोद शुक्ला ह मीडिया से चर्चा करत हुए बताइस के प्रशासन के निर्देश म ये कोरोना वैक्सीन तिहार मनाए जात हे, जेमा हर घर सब्बो लोगन ल टीका लगाए जाही। बेरा हे छोटे से ब्रेक लेके, आप मन देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।